कइसन गर्मी हे। हाय। बंद कर ना, तेरा बकवास बंद कर अभी। अइसे हमर पारा म कहीं नइ दिखय जी, एकदम। अबे, सबके सेटिंग साटिंग हे, त कोन काला दिखही बे? कूलर ला चालू करके सब बइठे हे। राव सारा लबदा टूरा ल फोन लगा। फोन लगा, तुरंत लगा। फोन लगा। उठाइए ना। यह गर्मी का उठाइए ना। उठाइए ना। हेलो। हेलो, कहाँ हस बे, दिखबे नइ करस ना पारा में। तोर सेटिंग संग बात करत होबे बे। हाँ, नहीं बा, साला कल रात कन मोर ब्रेकअप होइस हे। अइसन सेटिंग सेटिंग करथस, आ ना भैया, पारा में। ओके, आ जाते, खेलबो। अरे यार, मनमानी गर्मी हे। ले चल, ठीक हे, आवत हूँ। I love the chase and the hunt, and I set the pace when I. अबे, कहाँ घाम हे रे? ये दे, देख, ये दे, ये घाम में जाके को देखा, देख, ये काहीं नहीं हे, काहीं नहीं। ले, का करबे कर, का करबे कर, ये दे, ये दे, देख, ये दे, देख, ये दे, देख, देख, काहीं नहीं हे, देख। हाय गर्मी। तुमन ला का लगत हे, तरिया में जरिस तेकर सेती कूदे हव? अइसे बात बिल्कुल नो हे। हमर नितेश कॉमेडियन भैया कहे हे, गर्मी में पंखा चालू सब करे, ठंड में करे ना कोई। जब गर्मी में तीन चार घाव नहा डरेस, त ठंड में नहाय काबर कोई, ओकरे सन में नहाय बर आय रहेंव। अब देखबे, ए मेर बूड़हूँ अउ सीधा ओतनी जाके निकलहूँ। अब थोड़ा बने लागिस रे, अब कति मेर हे, कति मेर हवे? अच्छा, अच्छा, चल ठीक हे, आत हूँ। अरे छुवे मा लागे रानी, ठंडा कूल कूल। सारा कतका टाइम आही रे? अब्बड़ बेरा हो गया। अरे छुवे मा लागे रानी, ठंडा। वही दे आवत हे, यही हरे काथे, यही दे, यही। हाँ, यही दे आत हे। कहाँ गे रहे? हाँ भाई, बिक्कट गर्मी बढ़ गे यार, मनमाने घाम उपजावत हे। अबे, त गर्मी बढ़बेच करही, काबर कि रात दिन सनी लियोनी अउ मिया खलीफा बिचारी मन गरीबिन होवत जावत हे। अबे, सनी लियोनी अउ मिया खलीफा गरीब होवत त एकर से का ताल्लुक हे बे, एकर से का गर्मी बढ़ही? अबे यार, तोला हर बात ला समझाय लगथे रे। देख, जब सनी लियोनी अउ मिया खलीफा बिचारी मन गरीबिन होवत ना, त ओकर मन जग कपड़ा ले बर पइसा नइ हे, तेकरे कारण छोटे-छोटे ल पहिनथे, त ओला देख के तुमन गरम होवत जाथव, त गर्मी त बढ़बे करही ना बे। ले भाई, तोला छोड़, कुछ ठंडा पिया देबे, आहा गर्मी हे। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? का सोचत हस भाई ते हा? अरे, मोर बस चलतिस त तोला जहर भी पिया देतेंव, लेकिन अइसे नइ करंव, ते मोर भाई हरे। कुछ ठंडा पियात नइ हस त कुछ खवा देत रे भाई। अबे, अइसे बोल ना ते, तोर बर तो मोर जान हाजिर हे रे। अबे, ये मोर अंडा नो हे, कुकरी के अंडा हरे साले। अंडा तो ला डरे, अब एला बनाबो कइसे चच्चा? ओकरो जुगाड़ हे। चला, चला, चला। कर ले जुगाड़, कर ले, कर ले कोई जुगाड़, कर ले जुगाड़, कर ले, कर ले कोई। हमर छत्तीसगढ़ में इतना गर्मी बढ़े के कारण का हरे भाई? त देख भाई, हमर छत्तीसगढ़ में इतना गर्मी बढ़े के कारण सिर्फ एके ठन हे, अउ वो हरे ये अंधाधुंध कटाई के कारण, वन कटाई के कारण। वन कटाई से हमर छत्तीसगढ़ में ऑक्सीजन वगैरह सब चीज के बहुत कमी होवत हे, जेकर से अत्याचार गर्मी भी बढ़त हे। अउ अब तो, पहिली तो जैसे रहिस तैसे रहिस हे, अब तो हमर छत्तीसगढ़ महतारी के कलेजा के टुकड़ा हमर हसदेव ला भी तहस नहस करत हे। ओला रोके बर जैसे ऑनलाइन एग्जाम बर उतना आंदोलन वांदोलन करे रहिस हे, वैसने आंदोलन करे लगही भाई, तब जाके हमर छत्तीसगढ़ बचे सकही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर ये वीडियो कैसे लगिस होही, आप मन कमेंट में जरूर बताहू। अउ हमन ये वीडियो के माध्यम से एक ठन संदेश देना चाहथन कि ये जो हमर हसदेव अभी जो जंगल हे, हमर छत्तीसगढ़ के मुख्य जंगल, वो थोड़ा खतरा में हे, त आप मन से निवेदन हे कि एला बचाए के पूरा प्रयास करो। हमन अपन वीडियो से बस अतने सूचना देना चाहथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।